और हमारे चितरंजन धर्मगुरु जो है, उनके अंदर एक आध्यात्मिक ज्ञान है। धर्मगुरु होना छोटी बात नहीं है। उसके अंदर जो, उसके जिगर में जो आध्यात्मिक ज्ञान होना है, वो सबके पास नहीं होता है। हमारे झारखंड में बहुत ऐसे गुरु हैं, लेकिन कोई ना कोई किसी ना किसी अपना स्वार्थ के लिए है, लेकिन ये निस्वार्थ भावना से जिस तरह से मतलब अपने समाज में कार्य कर रहे हैं, इसीलिए सभी समाज के लोगों से मेरा अपेक्षा रहेगा कि चितरंजन बाबा को अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु का जिस तरह से पद मिला है, उनको पूरा झारखंड में हम लोग सम्मानित देने का काम करेंगे। प्रकृति गही स्वभाव के अनुसार प्रकृति गही फल धरअर की धर्मेसिन याद नना लक्कनर और आशीर्वाद नेआ लक्कनर कि हे सत धर्मेस, बाके हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, एम प्रकृति गही पुजारी आदिवासी सरना धर्म नू विश्वास नन्दम, चाला आयोन विश्वास नन्दम, एम्है विश्वासन नीन और शक्तिशाली कमके, एकअम भी दुख मनो, तकलीफ मनो, आलोचना मनो, निंदा मनो, शिकायत बरो, केबोर, दुख तकलीफ बरो, अन्नु हूँ एम, अन्नु हूँ एम विचलित मल मनो, एम निष्काम भक्ति ननो, निष्काम भक्ति ननो, निष्काम भाव रओ, एम बिना लोभ लालच गही, बिना हिसका फुटंगा गही, धर्म गही डहरे नू आगे परदोम, अन्ने एमा गे प्रकृति गही शक्ति चिके, प्रकृति गही आशीर्वाद चिके, हे प्रकृति गही पुजारी, प्रकृति गही फल धरअर की आशीर्वाद नेआ लगदम और चाला आयो पूरा विश्वास नना लगदम। दुख तकलीफ मनो, परेशानी मनो, कोई भी कष्ट मनो, दिक्कत परेशानी मनो, एम निंग्है शक्ति याद ननो, निंगन याद ननो, एमा गे सुख शांति चिके, एम इन्ना ती प्रकृति गही स्वभाव नू रओम, एमा ने हूँ दुखी नना पोल्लो, एम्है रोग दुखन तरकोटी ननके। जय प्रकृति। जय जय प्रकृति। एम होरमा प्रकृति गही पुजारी, एमा गे प्रकृति गही शक्ति चिके, एम इन्ना ती नेकन हूँ डाइन बिसाही मल बओम, दुख तकलीफ मनो, निंग्है शक्ति याद ननो, सिरा सीता, कपड़ा लत्ता गही अम्मे ओनो, अम्मे गने एम्है दुख तकलीफन तरकोटी ननके, हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, हे सत धर्मेस। हे प्राकृतिक, हे प्राकृतिक। हे प्राकृतिक, हे प्राकृतिक। हे प्राकृतिक। हे प्राकृतिक। हे प्राकृतिक शक्ति सवंग चिके धरमे। प्राकृतिक शक्ति सवंग चिके धरमे। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। एमा गे शक्ति चिके। एमा गे शक्ति चिके। एमा अरजी मेना सत धरमे। एमा अरजी मेना सत धरमे। जय सत धरमे। जय सत धरमे। एमन एकअम भी आलोचना बरो, निंदा बरो, एकअम भी दुख तकलीफ बरो, एमन ने हूँ विचलित नना पोल्लो, अन्ने एमा गे मन तन से शक्ति चिके। चलो, फल का अपना धरा, हाथ नीचे रखा। करम डंडी मनो ओन्टो, सत्तो गुतनी सत्तो, भैया पिंकी शुरू। तो रखा और आँख बंद करके भजन करना हो, है ना? करम बाबा का आशीर्वाद मांगना हो, सब आँख बंद करके ताली बजाते हुए, है ना? जय धर्म। जय धर्म। जोर से शाबाश।